अरे ये युद्ध पूर्व आम कथा टे बुझ बापा हाथ गोटे फुल टे देनी अरे रुसिया कैटरिंग वाला लाइट वाला टेंट वाला सब मिसिक आम 12 जन गोटे फुल कुआड़ को हम ये ग्लास मेंथ प्लस गोली पिला भाया लगे सुन गोटे अलग मुड रे अच्छी अरे बुझुची तू तो मुड रे अच्छु आम मुड टे बनई दे माने माने आम कथा टे बुझु पर बुझेबी भाई तू थरे बाहु आम कथा टे बुझु सुन गोटे भितर टिके चुटुर मुटुर कर दे आछी बुझीबा ए भाई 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 तू थरे कबाड़ देला माने आउ खुलिबु देख गोटे मद भाई मु कबाड़ फटे बाड़े तू कोढिया कोन आबळाई करती ভাল लागियो ए भाई आम कथा टे बुझु की कथा देख सुन तू थरे बाहु आम कथा बुझिबुनी अरे बागर बा देखुनी चतुर्थी भी थरे ना आम कथा टे बुझु आम कथा टे बुझु